त जनसेवा में रायगढ़ किनारे गांव खोखरा निवासी खेतिहर किसान परिवार ले खेती किसानी ले अपन जीवन यापन करने वाला मध्यम वर्गीय किसान श्री रामलाल पटेल और धर्मपत्नी सेवती पटेल के द्वारा अपन तीनों लड़की मेनका पटेल, रेशमी पटेल और सावित्री पटेल के सामाजिक रीति रिवाज ले ससुराल विदा करे के बाद म अब जनसेवा भावना मन में सोच समझ के आसपास के निशक्त जन वृद्धा लोगन के ऊपर म सहयोग के भावना में अब प्रति महीना आर्थिक सहयोग में एक दिन के खर्चा 50 रुपया प्रति व्यक्ति ला देवत हे। जहां रामलाल पटेल के बताए अनुसार टीवी चैनल भक्ति भयार ले सामाजिक सेवा भावना उत्पन्न होइस हे, जहां रामलाल निशक्त जन सहयोग भावना ले दर्जनों वृद्धा संकट में मारा के ऊपर म सहयोग भावना के बदरी ल छिड़कत हे, जहां 5 साल तक अपन प्रति हाँ गौंटिया, आप मन के नाम बताओ। रामलाल पटेल। हाँ, अउ आपके श्रीमती के नाम? सेवती पटेल। हाँ, तो ये जो जन सेवा सहायता के जो अभी आयोजन करत हे और गांव में एकर गति ला सुचारू रूप से चलावत हे, तो किस प्रकार के माने विचार होइस आप मन के? अब ऊपर वाला की कृपा से थोड़े दिमाग में साधना चैनल के ये देखथन ना। हाँ। वो साधना चैनल है, अनिरुद्धाचार्य जी के भागवत प्रवचन करथे ना। हाँ। ओमे मोर दिल हर जम गिस कुछ। हाँ, कैसे दिल जम गिस, का करके जमिस? कुछ आप अपना भी जियो और दूसरों को भी, अपने लिए भी जियो और दूसरों को भी जियाओ, सोच के ना। हाँ। कुछ उनके बिना जो निराश्रित आदमी है उन लोगों के। तो अब माने तुमन चैनल के माध्यम से, प्रवचन से माने ज्ञान लेकर के अभी समाज में बीड़ा ला उठात हा। हाँ, हाँ, हाँ। तो अभी आप मन के परिवार होथा, कितना जनसंख्या है तुमन के? का करथा? अब दू झनन हमन अभी। हाँ। खेती किसानी। तो अभी कितना गांव के कितना व्यक्ति मन के से जा करके अभी ये जन सेवा कर सके हा? अभी पांच गांव के आठ आदमी के जन सेवा कर सके हैं। हाँ, तो आयोजन के एक रूपरेखा कैसे बना है, कब तक तुमन जन सेवा में अपन सहभागिता दिया? अभी तो 5 साल तक ओमन के जन सेवा करे हों। कैसे टाइप के जन सेवा करिहा? प्रति दिन के ओमन के भोजन के रूप में ओला 50 रुपया पेंशन के रूप में प्रति माह। हाँ। घर पहुंच सेवा ओमन के। हाँ, तो किसे टाइप के व्यक्ति मन ला माने जन सेवा में अपन लिहा है? उन निसहाय, जिसका बाल बच्चा ना हो, जमीन जायदाद ना हो। हाँ। हाँ, उसका कोई आश्रित नहीं है। हाँ। ओमन के जन सेवा। हाँ, तो आप मन कैसे करके जानकारी जुटात हा? गांव गांव जा करके जानकारी जुटात हा कि कोई बतावत है? हाँ, गांव गांव जाके मैं जानकारी जुटात हूँ, जानकारी लेत हूँ। हाँ, तो अभी कितना गांव तक ले अउ बाढ़े के माने प्रगति करे के विचार है आप मन के? कम से कम और पांच गांव तो और मोर बेटी दे हों ना, मोर रिश्तेदार मन ला, मोर बहन मन ला, पांच सात गांव। तो जन सेवा करना है। करना है। तो ये में वृद्ध व्यक्ति मन ला सेवा देत है? 60 साल से ऊपर वृद्ध है आदमी। हाँ। ये रामलाल जी के जो सामाजिक आयोजन है, ओकर बारे में का विचार है सर, आप मन बतावा। ये जो रामलाल पटेल, हमन ग्राम पंचायत खोखरा के, हमन ओला चाचा कथन। और एमन के चाची, अब एमन के तीन ठो खाली वो रिहिस कथा गुड़िया, तीनों ला शादी करके दे दीन। अब एमन के साधना चैनल ला देख के एमन के मन में विचार आइस कि मैं भी जो वृद्ध जन है, ओमन के सेवा करूं करके। और ये हर तो मैं सोचत हूँ, अब मैं सरपंच पति हूँ अभी दो पंचवर्षीय। एकर पहले मैं खुद सरपंच रहे, तो ऐसे विचारधारा के हमर समाज में, हमर अघरिया समाज में मैं अभी तक कोई नहीं देखे हूँ। ये बहुत ही अच्छा नेक काम है। और एकर में हमन ग्राम पंचायत तरफ से भी कहीं भी सामाजिक कार्यक्रम होही, अभी कोरोना काल में कार्यक्रम कहीं नहीं हो पात हे। और हमन भी एमन के नाम ला जितना दूर हो सके ऊपर करे के जरूर कोशिश करबो। और एमन मैं बधाई देत हूँ कि एमन इतना अच्छा नेक काम करत हैं। और जो बुजुर्ग हैं, जोन मन अपन निराश्रित हैं, काकरो पर आश्रित नहीं, ओमन ला अपन मन माँ बाप बना के एमन जो सेवा दिही, ओमन के जो पुण्य, जो आशीर्वाद एमन ला दिही, एमन ला जरूर लगे और सबके आशीर्वाद एमन के ऊपर बने रहे। ठीक, धन्यवाद।